नमस्कार दोस्तों, आप भाळी मारवाड़ी आवाज न्यूज चैनल, मूं तो आती सेवाराम परियार। आपरे एक विशेष अभियान हाले रियो, आपने ध्यान वे 5 साल कैसो हाल, यानी 5 साल में सरपंच साहबे का का काम कीधो, पण हमके વધારે टाइम नी रियो ने 7 साल वेवा आवे री। तो 7 साल रो हिसाब ओपे पूछो ही हो। तो ओपे पूछता पूछता पिंडवाड़ा तहसील रो गाम आयु, असपुरा पंचायत है ने वणे मांय कासिंद्रा गाम है। जो असपुरा ने कासिंद्रा पंचायत में ओपे फरे हो ने पूछे हो कि मनकों ती ने आम जनता ती बात करे हो ने पूछे हो कि थोरा 5 साल में का का हाव काम हुआ, का नी हुआ, वादा कीधा वे पूरा हुआ के नी हुआ, के ये जो वादा कीधा था वे ये पूरा नी कीधा है। यानी एक एक बात जाइन पूछियो, स्वास्थ्य री केरे हालत है, शिक्षा री केरे हालत है, एक एक जाइन सवाल कर रही है ने आम जनता ती पूछे हो, पछे लास्ट में जाइन सरपंच साहब ने पूछे हो, क्योंकि जो आम जनता आपणे सवाल करी, वे सवाल जाइन पर सरपंच साहब ती सवाल करे ने पूछे हो कि आम जनता रो काम क्यों नी वु, के आपरे पंचायत में एरो का हाव काम वु जो आका गाम ने देखा ने आपरो एक आके उम्र आपने मनक याद करे के वे सरपंच साहब था जको आज ओ काम कीधो तो आज हमें याद करे रिया। तो आप भाळता रहो, लगातार बना रहो ने वीडियो सबती વધારે शेयर करो, क्योंकि आप जो मेन कमजोरी है वा शेयर करवा री। जो आप शेयर नी करता, वीडियो ने आगे ती आगे शेयर करे हो तो अधिकतर जुड़ी मनक तो बड़े मनकों रे जो दख वे वे ओपरा हाथी शेयर करी, क्योंकि जटा हुदी वीडियो शेयर नी वे, जटा हुदी मनकों रो दख ओपरा हाथी शेयर नी वे। तो वीडियो सबती વધારે शेयर करो। असपुरा पंचायत रो कासिंद्रा गाम, जो ओपरे एक अभियान हाले रियो 5 साल कैसो हाल, यानी सरपंच साहब रा 5 साल ती हमके વધારે टाइम नी रियो, पण पंचायतों रो केरो हाल है, तो ओपे कासिंद्रा गाम में आयो, भाई साहब ओपे अटे बैठा है तो अणो ती ओपे पूछे हो कि तो पंचायत में का का काम हुओ, का वादा कीधा वे पूरा हुआ, ने का का सुविधा है, सब ओपे एक एक पूछे हो। भाई साहब, पहला तो आपरो नाम का है? रघुवीर सिंह। रघुवीर सिंह जी, आपरे पहले ही ओ कहो कि आपरे पंचायत में एरो का हाव काम हुए जो आप कह सको कि ना वो मारो काम हुओ? हमारा पंचायत में सब काम बढ़िया हुआ है। पुल बनी है, सबती मोटी समस्या तो हमारे गांव रे पुल री समस्या थी कि बरसात रे टाइम में पूरो गांव, पूरी पंचायत रोकाती थी, वहाँ पुल बनी है। गवर्नमेंट ती अच्छो हुआ, रोड बढ़िया बढ़िया है, खाली रोड लाइट री समस्या है, ये सब रेडी है। एक जूनी स्कूल है, सरपंच साहब ने कियोड़ो है, जूनी स्कूल ने मरम्मत करावे, लाइब्रेरी बीजी बनावे तो अच्छी बात है। एक आ नारी रो। आप कह रिया हो कि मोटो सब काम हाव हुओ रो, एक रोड लाइट है। खाली बात थोड़ी। रोड लाइट रे, वरे नारी जो टूटी फूटी। टूटी थोड़ी। टूटी फूटी। साफ सफाई केरी है? साफ सफाई बढ़िया है, टाइम ती टाइम साफ सफाई। साफ सफाई ये टाइम टू टाइम भी है। यानी कोई दखी व्यवहार दख नहीं। अटे हॉस्पिटल केरे सुविधा? हॉस्पिटल अचपुरा अटे है नहीं, अचपुरा में। उपस्वास्थ्य केंद्र बीजो कोई नहीं। नहीं है। डिलीवरी वाळो वा टीको लगावो बीजो? टीको वाळो है, एएनएम बेड एक है। एएनएम है अटे? हाँ, अचपुरा में। अचपुरा में, अटे नहीं है। अटे कासिंद्रा में नहीं है। अटे स्कूल केरी है? स्कूल बढ़िया है, शिक्षा सब स्टाफ रेडी है। स्टाफ पूरी है? एकदम कंप्लीट स्टाफ सब है। सोरो आपरे टाइम माथे? टाइम माथे जानी, मारसा भणावे ही बढ़िया बढ़िया भणावे। यो। हाँ। यानी अटे थोड़ा कोई दख कोई नहीं। न दख है, खाली एक नारियो रो न रोड लाइट रो। ने आप कह रिया हो कि सबती हाव काम कराविए, जो सरपंच साहब रे भागीदारी जरूरी वे, क्योंकि जो कासिंद्रा वेन ने सीधो आबू रोड जुड़े रियो, वो पुल बनावियो। बरसात रे टाइम में पूरो गांव, पूरी पंचायत रोकाती थी, कोई भी इमरजेंसी वेती तो जा ही नहीं था सकता। वो पुल ही बनी, वो अच्छो हुआ है। जो गबीर नदी के वणी। हाँ, गबीर नदी। गबीर जो नारो वहाँ पे क्यों गबीर जो आवे जी बरसात, जो माउंट आबू में बरसात वरे जी पाणी सब वणी गबीर वे नी रे। हकीकत आगे वहाँ पे भाळवा जो पूरी नदी बनास नदी हाले के वो गबीर माथे नी आज पाणी वटे आई हो, क्योंकि माउंट आबू फुल बरसात हुओ पर आपरे नीसो आइए नी हुओ, पण माउंट आबू फुल भरपेट काम हुओ पर आइए तक नीसो बरसात हुओ नी। भाई साहब कह रिया मो अटे पंचायत में जो कासिंद्रा गांव में अटे सब काम हाव है, यानी एक सिर्फ छोटी मोटी प्रॉब्लम है, रोड लाइट है, जो रोड लाइट सही ढंग थी या तो घालियोड़ी है, पण अटे बल्ब पुड़ियोड़ा है के का दिक्कत आवे, एक अटे नारियो रे दिक्कत है। यानी सब थी पहले ही भाई साहब, हमें एक बात को 10 माथी नंबर कतरो दइए सरपंच साहब ने? 10 में 10 दे। शानदार काम तो शानदार नंबर, यानी ओपे कई जगह जाए जो पसे देता देता नंबर ही अटकाए, क्योंकि देवो कतरो पटका ही में थी, पण हकीकत सरपंच साहब रो काम कीधु है तो ये कोई नहीं कह सकता ओपे। अरे सरपंच साहब रो का के है काम? बढ़िया बढ़िया काम कीधु है यो। ने काम बोलो, कोई भी आम आदमी बात करे तो सरपंच साहब संतुष्ट जवाब दिए यो। भाई साहब, का नाम है? गणपत लाल जी। गणपत लाल जी। हाँ। आपरे कीकर लागे सरपंच साहब केरो काम कीधो? एक नंबर, बढ़िया है। ठीक है। हाँ। बढ़िया एक। खाली एक अटे मेडिकल रो कोई वो नहीं है। यानी स्वास्थ्य री सुविधा? हाँ, स्वास्थ्य री सुविधा नहीं है। सही है। और नहीं, स्कूल कतरा होंगे? स्कूल तक 8वीं तक। 8वीं तक। 8वीं तक। हाँ। तो स्कूल ने कोई आप पन्नोतरी करवा हारू? हाँ, तो वे तो बढ़िया है। 10वीं हुंदी के 12वीं? हाँ, 12वीं हुंदी वे तो। पछे अठा या 8वीं थी पछे सोरो कठे भणवा जाए? सोरो जाए, अचपुरा जाए, हाँ। या बाहर जाए। बाहर जाए। हाँ। यानी एक स्कूल आपणे मीडिया रे माध्यम थी मूं केवो चाहूँ, हाँ। प्रशासन ने के एक मारे जूनी स्कूल है पड़ी है, हाँ। वणनु कोई करे, न मरम्मत वे, न बढ़िया वे भी लाइब्रेरी बणाए भी छोरा भणवा वास्ते, बीजो कोई भी वे के वो अच्छी वास्ते यो। भाई साहब कह रिया है कि मोरे है जूनी स्कूल, वणने एक उद्धार परो करे प्रशासन ने सरपंच साहब के एक वठे लाइब्रेरी पे खोलो तो मोरा अठाला युवा ही तो वठे टाइम माथे कोचिंग करवा जाई, भणी तो होशियार वई तो वरे आगे वधी। भाई साहब, हाँ। हमें सरपंच साहब ने 10 माथी नंबर कतरा दइए? 10 माथी। क्यों कि सरपंच साहब हाय। 10 माथी 10 देऊँ। 10 माथी? अरे आनंद पूछो। 10। हाँ। भाई साहब, क्या नाम है? भावेश कुमार। भावेश जी, केरो काम है सरपंच साहब रो? बढ़िया काम है, अच्छो। बढ़िया काम है। वरे अठे सुविधा थानो की लागो, कोई कमी? सुविधा अठे हॉस्पिटल री सुविधा नहीं है। एक हॉस्पिटल री सुविधा नहीं है, बीजू सब रेडी है? हाँ, बीजू सब स्कूल? रेडी। स्कूल भी सब बढ़िया है। बढ़िया है। 10 माथी कतरो नंबर दियो? 10 नंबर। 10 माथी 10 नंबर। यानी सरपंच साहब, अचपुरा सरपंच साहब भी वणे एकदम खास इंद्रा स्टैंडर्ड काम कीधु है। तो यो के काम कीधु वई तो मनख अपना आप बोले के ना हकीकत में अठे काम कीधु। खाली ओ पे एक जगह आई है ने सरपंच साहब ने पहली पूछी तो 10 माथी 10 नंबर मिलियो, यानी हकीकत में ने छोटे मोटे प्रॉब्लम है तो आई ओ पे सरपंच साहब ने पूछे यो को का दख है, वरे तो कोई दख नहीं नटे। कोई दख नहीं। एक लाइब्रेरी समस्या है, हाँ। वा दूर वे बस। ने स्कूल हारू तो आप का कहियो? स्कूल हारू तो अच्छे है, बढ़िया है शिक्षा व्यवस्था। अरे, ई नहीं 12वीं हुंदी के 10वीं हुंदी, वे भी जो वे भी जो जाए। हाँ। सोरो अर्ग तक जाए, हाँ। 2 किलोमीटर, 3 किलोमीटर, अणी करती आपणे गांव में रहता ठीक रहे। ठीक है, वो ये तो परा जाए, पण वरसाद रो दिक्कत हाँ, वरसाद री दिक्कत वे, समस्या है। हाँ, हाँ। सरपंच साहब थोड़ो बरे कल्याण करता वे, तो एक 12वीं हुंदी स्कूल पर खोली, तो अठाला जो युवा अपने अस्परे बाहर जाए, जो अठाई हालेन जाए ने भणवा जाए, तो अठालो दक एनी मेन है कि एक एरिया कोई घणो मोटो नहीं है। स्कूल में मार सही हाँ भणावे सब है, पण एने क्रमोन्नत करे 12वीं तक पर करे, तो मोरा अठाला युवा भाई बहन ही वे अरगा भणवा नहीं जाए, ने अठे भणी सब सुविधा ने एक बार है कि पुरानी स्कूल है, वणे में एक लाइब्रेरी पे खोली, तो अपने अठे सोरो ही वे वठे जाए भणी, ने वणोरी जो तैयारी करे है कि 5 साल कैसो हाल, अबे पोसिया असपरा पंचायत में, जो असपरा पंचायत में पोसिया ओपरे हाथी भाई साहब मिलिया, अणोती ये बात करवी जरूरी है, क्योंकि पंचायत में 5 साल में का का काम हुआ ना, हमको 5 साल थी वधारे टाइम नहीं रियो, तो सरपंच साहब कोक न कोक how काम करावी। भाई साहब, का नाम है आपरो? मारो नाम भंवर सिंह। भंवर सिंह जी। हाँ। पहले एक ओ को के थो पंचायत में एरो का काम है जो how है, जो देखाई रियो कि ना सरपंच साहब ओ 5 साल में मस्त काम करा ओ काम पहला अमर सिंह जी सरपंच था, जण टाइम रे सीवरेज लाइन है असपरा गांव में। एड़े तो कटे है ही नहीं, पूरा राजस्थान में ही नहीं है लगभग। एक काम तो बढ़िया सबथी मोटो अमर सिंह रे टाइम में हुआ। बाकी हवे तो जो काम काज वो है, रोड लाइट है, बीजे सब पाणी री सुविधा, बस सब ओके है। रोड और केरी सुविधा? रड़ी रोड और अमर सिंह रे टाइम में वो ने हमी कटे कटे वो ले। यानी हमी ये काम वो है। हाँ, काम अने ना, अणा सरपंच साहब 5 साल में एरो का how काम कीधो? How तो का काम कीधो कि हमें आ पाणी री व्यवस्था है, कोई भी है जो अंधे नाड़ो है, ये में जो व्यवस्था हुई है, बढ़िया ही। यानी काम हुआ? हाँ, काम हुआ। यानी अटे मेन दक का है? मेन दक तो कोई का दक है, कोई दक नहीं। कोई यो के वो मोटो प्रॉब्लम है जो को अबार तो कोई प्रॉब्लम नहीं है। मारे पहला पुल और प्रॉब्लम थी। हाँ। वही विकास हुआ परो अंदर। हमें कासिंद्रा में एक पुल बणियो, वही बणियो परो। भुजेला हम ही जावा हरको हुआ है। इमा हंगवाड़ा में पुल बणियो, એટલે ચારે ધારે रस्ता खुला हुआ है। यानी नदी बीजे रोका तो वही हाँ, हमें रोका था। नहीं। वो कवरेज क्षेत्र थी बाहर है तो वरसाद रे टाइम में, असपरो गाम, असपरो नागपुर ने। बाकी हमें कवरेज में आई, सब वो पूरो एरिया कोटरा ने बीजा ने। कोटरा रोड बाकी है। हाँ, यो। यानी आप कह रिया। भाई साहब कियो कि राजस्थान रे सबथी फर्स्ट नंबर जो सीवरेज लाइन वसाणे थी पंचायत में, वा वसाणे थी हीरोई जिला रे असपरा गांव में, जो अमर सिंह जी सरपंच बणिया था, वणे टाइम में वसाणे थी जो पूरा गांव में सीवरेज लाइन है, यानी वही एक उपलब्धि है, आज ये वणन याद करे, यानी सरपंच साहब कोई भी काम करे तो वो याद करे तो आज अमर सिंह जी रो नाम आवे, कटाई भी पूछो के कणे करावी तो आज हकीकत में वो काम के अमर सिंह जी करावी तो सरपंच साहब ने ओ स्टोका आपने मैं पूछ रियो कि एरो का how काम करावी जो मनक उमरो उमर आपने याद करे के आज सरपंच साहब ने अटे लगातार याद करे रही है, ओपे एने पंचायत में फरे रही है, लगातार फरे रही है, एक एक मनके थी बात करे रही है ने पूछ रही हो, तो पूरा पंचायत में ओपे फरे रही हो, एक एक मनके थी भाई साहब थी बात कीधी कि अटे कोई दक नहीं है, मो रोड फोड सब जो पुल बाकी तो वे हमें सब बणे तैयार हुए, इमो इमो जावा रे कोई नी। एक भाई साहब को 10 माती सरपंच साहब ने कतरो नंबर दियो? 10 माती तका नंबर पर दई, हमें केवा जाता 8 नंबर खूब होय। 8। थोड़ो घणो छोटो मोटो तो काम रे पर। तो छोटो मोटो काम का है? होय, होय, ये नहीं, थोड़ा घणे तो कोई मन ना, ये नहीं, थोड़ो घणो का रियो काम। थोड़ो घणो तो कटाई कोई, भाई थोड़ा घणा रोड टूटोड़ा है, बीजा है, तो वो थोड़ो घणो रे वो, बाकी हारू 100 टका तो कोई काम नहीं करतो आज तारीख में। यो। रोड है नी, सफाई तो? हाँ, सफाई बीजी सब रेडी हाले है। हाँ, यो। भाई साहब 10 माती दीदो ही 8 नंबर, यानी सरपंच साहबे काम कीधो है। तो आप लगातार बनता रहो, ने नी, खबर ने शेयर करो कि मनकों हुदी पहुंचे कि हकीकत में सरपंच साहबे काम की साल कैसो हाल ओपे पहुंचिया था असपरा पंचायत में। तो भाई साहब मलिया है तो अणोती पूछवो जरूरी है कि पंचायत में का का 5 साल में काम हुओ, पर हमके 5 साल थी વધારે टेम हुओ ने 7 साल वेवी आवे री। तो भाई साहब थी पूछिए, भाई साहब का नाम है? लालाराम मेघवाल। लालाराम जी, लालाराम जी, तो पंचायत में एरो का हाव काम हुओ जो आप कहे हो कि ना, पंचायत में मस्त हाव काम हुओ जो सरपंच ने मैं याद करियो? पंचायत में हाव काम तो बार तो वर्तमान में जो एक पुल बनियो है कि कासिंद्रा और ये एनएस हाईवे के बीच में, वो अच्छा ब्रिज है, उसके लिए सरपंच साहब को हम याद करेंगे। और रही बात, एक काम मेन रहा है जो अणेश्वर महादेव मंदिर, एक काम रियो मारो महादेव जी मंदिर वारो, वो पुल पुर बने तो हारो ने बेस्ट रही पंचायत हारो। वो उन्होंने घोषणा ही हुई थी, स्वीकृति भी हुई थी, लेकिन बजट कम आवना के कारण थी वो काम हुओ नहीं है। सर, 5 साल सरपंच साहबे काढ़िया, आप कह रियो कि 5 साल में एक हाव काम कीधो जो कासिंद्रा थी हाईवे जोड़े पुल बनावियो मस्त। अरे आपरे पंचायत में का का सुविधा है, जैसे रोड बनियोड़ा है के गंदगी है की कने? नहीं, वो सुविधा तो ठीक है, आ रही है, और लाइट भी है, पानी भी है, नल भी है, सब सुविधा अच्छी है, लेकिन एक काम रियो बाकी, जो आप हुए तो मोरे हारू काम कंप्लीट। स्वास्थ्य रे हिसाब हॉस्पिटल की कन सुविधा? हॉस्पिटल वास्ते अच्छी है, बेस्ट है। सुविधा ठीक है? ठीक है। ठीक है, वरे? बस बीजू कोई नहीं। वरे थोरे पंचायत में मेन दक कोई नहीं है नी यू? कोई नहीं। रोड बीजा सब टकाटक है? रोड बीजा टकाटक एकदम। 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 एक एरिया रोड बीजा एकदम टकाटक है, ने बीजू सब रेडी है। तो सरपंच साहब एक तो वो काम थे वतारी को वो कीधु, हाव काम है। ने बीजो वो को कि सरपंच साहब ने 10 माती कतरो नंबर दियो? 10 माती 8 नंबर। 8 नंबर। 2 नंबर रो गैप की कणे? 2 नंबर रो गैप तो थोड़ो का बाकी रही, वो तो कियो मन, तमे सरपंच साहब ने पूछे, को सरपंच साहब ये काम बाकी। 2 नंबर एक तो जो नर्सरी जो काम वे रियो के वटे न तो बरोबर पौधो लगा रेड़ी है, जो लागो है, वणर कोई वो बाड़ाबंदी नहीं कीधो रही है, अने हिसाब थी थोड़ो काम व्यवस्थित वे तो ठीक लागे। प्लस खेल मैदान है तो खेल मैदान में कोई बरोबर सब साफ सफाई नहीं है। स्कूल ग्राउंड रो जो मैदान है, वणी कोई साफ सफाई वे रही नहीं है, तो टाइम ती टाइम फ्री करे तो अच्छो रही। अरे, ये स्कूल में मारसो रे बीजी कमी भी? नहीं, मारसो रे बीजी कोई कमी कोई कमी नहीं। यानी ग्राउंड री साफ सफाई नहीं वी थी टाइम माथे। जो नर्सरी थी पौधो घाले रिया ऊपरे वरसाद में, हाँ। वणो सही ढंग थी देख रखाव नहीं। सही। सरपंच साहब रो एक दक आई हो कि जो वरसाद में पौधो घाले रियो ने करोड़ों रुपया खर्च करे रही है सरकार के थे हर पंचायत में लाखों रुपया देने के थे झाड़ घालो ने अणन हाँ करो ने मोटो करो ने ऑक्सीजन ओपन दे, क्योंकि कोरोना काल आयो जो ऑक्सीजन ऑक्सीजन करता मनक तो मुंह कई, पण हकीकत में सरकार रुपया ही दे सब करे, पण हकीकत पौधो घाले रही है, पण वणनो सही रख रखाव नहीं वेवाती वो पौधो वे रियो खराब, क्योंकि वो वरसाद वरसाद तो रह रियो पण पसंद नहीं है, क्योंकि सुओ कोरे न तो बाड़ बंदे है, यानी वणनो सही ढंग थी है, नेवे हिंगे द्रावेश खाइन जाई रियो है। तो ओ वरे है, तो अबे सरपंच साहब जी ओई पूछे यो को की कहने दक, क्योंकि सही थे झाड़ तो घाले रिया, फोटो ही खसावी रिया, सेल्फी ले रिया, ना फोटो सरावे रिया, पण हकीकत वो पौधा रे सुरक्षा है कि नहीं है? तो आपे पूछ 5 साल कैसो हाल पहुंची असपुरा पंचायत में न वणी मज गाम आवे कोटड़ा। कोटड़ा में ओपे पहुंची के अटाली का का सुविधा है, का का सुविधा नहीं है। भाई साहब ओपरे हाथी जुड़िए। भाई साहब का नाम है? प्रवीण कुमार नाम है। प्रवीण जी, प्रवीण जी थो अटे रोड के रहे? रोड तो ये थे भाड़े से आओ। और 12 कतरे साल हुए कोई रोड कोई करावता नहीं है। सरपंच ने कतरी वेळा की हुए कि भाई का है, तो सरपंच कहेगा पास हुआ, करावो, करावो। कोई अजय कोई अन्य कोई वो निस्तारण नहीं हुआ। अटे वरे यू गलियों में रोड पंचायत थी बनी है? गलियों में पंचायत आरसीसी रोड तो बनी है, वो पहला बनी है, 10 साल पहला बनी। 10 साल पहला बनी। अने सरपंच साहब का रोड अटे टूटोड़ा बीजा कोई बनावी है क्या? अटे तो अबार तो कोई बनावी है। पंचायत रो रोड? पंचायत रोड अबार तो बिल्कुल हालत खराब है। यो टूटोड़ा है। बस बिल्कुल टूटोड़ा। अठे सफाई वे, पहला सफाई वेती के नी वेती? सफाई कोई वेती नी है। अठे सब एथे देखे यो के रोड में सब बावरिया आयो रहा है। ना, वरे ओपरे यो घरे घरे कचरो लेवा आवतो, वो आवतो? ना, हमें तो कोई आवतो नहीं। पहला आवतो तो एक दाड़ा हुआ तो पछे वो तो बंद हुओ, कोई आवतो नहीं। यानी कतरा दा हुआ बंद हुए? लगभग टाइम तो हुआ है, 2 महीना हुआ है। 2 महीना हुआ है, हाँ। यानी 2 महीना थी कचरो लेवा नी आवतो। हाँ। वरे अठे पाणी री सुविधा केरी? पाणी घरे घरे नल आवे? हाँ, घरे घरे नल तो आवे री है। घरे घरे नल आवे री है। हाँ, नल आवे री है। वरे अठे हॉस्पिटल री केरी सुविधा? हॉस्पिटल तो बार तो सुविधा तो हॉस्पिटल तो यूं है। कठे जाओ? अपने कोटड़ा। कोटड़ा। हाँ, उप स्वास्थ्य केंद्र। उप स्वास्थ्य केंद्र कोटड़ा में। हाँ। स्कूल री? स्कूल में तो का है, स्कूल की हालत पूछो तो घणी खराब है। स्कूल में तो का है, मारसा तो रहता है नी। बे मास्टर है, बे मास्टर में का सोरा ने भणावे? कतरे हुंदी स्कूल? 5वीं तक की स्कूल। ने बे मारसा है? हाँ। हाँ। सोरो कतरो के? सोरो तो लगभग वही देख रो, 100 एक समथिंग वही। 100 सोरो है, ने बे मारसा है, 5वीं तक भणावणा हारू। हाँ। यानी मारसा री ये कमी है। मारसा री तो बिल्कुल कमी है। अरे पहला अठे आंकड़ो तो 160 रो आंकड़ो तो, हमें धीरे धीरे कम वे रही है। होती है लगभग my वो भी हमें। सोरो अठाई, सोरो सोरो 20 पढ़वा। हाँ, 20 जाए रही है। हाँ, क्योंकि मारसा कम है, सही। मारसा बहुत कम है, अठे घणी बार की हुआ, पण का करे के भाई, वो कहे के वटाती मारसा, वो वटाती अळगा जाए रिया भणावा। सरपंच साहब, गांव में मेरो का हाव काम कीधो जो आप के हो करना, सरपंच साहब ओ हाव काम कीधो? हाव काम तो का आरसीसी रोड गलिया गलिया कीधी, ओ हाई। गलिया गलिया कीधो रोड? हाँ, रोड कीधो है। सब टे? हाँ, रोड सब टे हुआ है। सब टे हुआ है। हाँ। मेन और रोड रो है। मेन खाली वो मेन रोड है कि वो खाली बेकार है। बाकी तो ठीक है। बाकी ठीक है। तो 10 माती सरपंच साहब ने कतरो नंबर दियो? हाँ, 10 माती सरपंच साहब ने कर दे, कतरा दे? कतरा दियो? 8 दियो, 5 दियो, 0 दियो, 1 दियो, 10 माती 10 दियो, कतरा दियो? 5 एक नंबर पर दियो। यानी खुश, आधा खुश ना आधा नाराज हो। हाँ। यानी काम ये सही ढंग थी वो नहीं। ना, काम सही ढंग थी नहीं वो। यो। हाँ। यानी ये कोई काम बाकी है? ओ, हमके तो कोई काम नहीं देखणो, धकली वेळा हुआ था के सरपंच, जरा काम घणो हुओ तो। हमके अतरो काम नहीं हुओ अठे यो। यानी काम नहीं कीधो। हाँ। सरपंच साहब अठे सरे? हाँ, सरपंच साहब अठे सरे। अणीस खादर में वेन कूदे जाए। अठेस कूदे जाए। हमें वणरा बोले रो है, जको का है, बोले हम जाई। हाँ। हमें ओपरा तो का है, ओपरा तो हमें बाइक माथे नहीं जाइयो। देखो, अपन तो हमें खाड़ा झेलना सही। हाँ, तो का है, मोटी गाड़ी है हमें। यो। सरपंच साहब रे गांव में ओपे फरे रिया कोटड़ा में जो और पूरा पंचायत रा सरपंच है जो अठे कोटड़ा में रे तो ओपे अठे फरता फरता आया के हकीकत में पीडब्ल्यूडी रो रोड है, एकदम कासे वारो टूटोड़ा खाड़ा पड़ियो रे। अठे वेन कोई भी मनक जाए तो वणो रा पेसूटी टरे हके, यानी पेसूटी टरे का ना टरे परे। ये रहे इमरजेंसी एकदम ओपे जाए ने हकता डिलीवरी वारो अठे पेशेंट लेन जाओ तो गाड़ी में डिलीवरी वे, एरी हालत है। यानी रोड री पण सरपंच साहब ये कोई अने माथे ध्यान दीदो नी है। 5 साल थी વધારે टेम पड़ो नी रियो है। ने भाई साहब दीदो है 10 माथी 5 नंबर। जो अठे आधा खुश आधा दुखी है, क्योंकि अणा कह रही है कि अठे वो दख है, मेन सबती मोटो दख और रोड रो है, जो पीडब्ल्यूडी अंडर में आवे, पण सरपंच साहब अने दबाव देने नेताजी माथे ने काम करावे है कि तो अने काम में ओपे सरपंच साहब थी बात करी है कि आप रे खेतो बोलेरो में जा हो, पण आम जनता है वा बाइक माथे ने पैदल अठे वेन हालेन जाए है, तो वणोरो का हालत वे रही है। पण आप बोलेरो में, हाँ? ने एक स्कूल मेन दख कियो भाई साहब है के बे मारसा ही ने सोरो भणवा जाए, जको सोरो एटा ही सोरो सोरो जाए रियो, 160 तो वन्ने ठोकणो हो आवे लू भाई, क्योंकि मारसा रे कमी रे वेवाती एटे सही भणता, सोरो नी भणवाती सीधो सोरो सोरो बीजी स्कूल में जाए रियो है। यानी मारसा री एक अपे हर स्कूल में जाओ, मारसा री कटई न कटई कमी देखाई रही है। तो आप लगातार बनता रहियो ने खबर ने शेयर करता रहियो ने ओपे अने पंचायत में फरे रही। 5 साल कैसो हाल ओपे फरे रिया असपुरा गांव। जो ओपरे हाथी बाजी ही अणोती ओपे पूछे यो को 5 साल में का का विकास हुओ ने का का नहीं हुओ। बाजी का नाम है? मारो नाम हनुमत सिंह देवल काशिंद्रा। हाँ, हनुमत सिंह जी, ओपरे 5 साल में असपुरा ने काईद्रो में एड़ो का विकास हुओ जे के हको थे के 5 साल में सरपंच साहब हाँ पहली चीज तो ये सरपंच इतनी शांति प्रिय है कि इसको किसी ने गाली भी दी होगी या बोला भी होगा, कोई जो बोली वे, गाल हाले दी दी वे, की दी वे, हाँ। तो या बहुत शीतल स्वभाव री है, सबने कणी ने कोई एक शब्द नहीं की। जतरो मने कहणो रे इच्छा अनुसार अने काम कीधु है। कणी ने पाणी वगैर नहीं राखी, कणी ने लाइट वगैर नहीं राखी, कणी ने कोई सरकारी थाणा फाणा रो कोई जो मुकदमा फुकदमा करने ही हुआ तो ही जाए मदद कीधी। और कई जणों रे कोई छोरी बोरी की तो ही ठेठ लावरावे ने पासी देरावी और खूब अने अच्छो काम कीधु है और अच्छी है। देश आजाद वे ने मोरे अटे आज जो 5 साल निरियो न, एड़ो सरपंच पहला कोई नहीं बनियो। आप कह लिया कि आज आजादी रे 75 साल में सरपंच साहब हमके हाँ मिलिया। पहली बार बनी है ये। बरे थो अटे यो के का काम एरो बाकी रियो जो अणा सरपंच साहब ने करावी के मनो वादा एकदम। हमारे स्कूल रे में जूनी स्कूल है के, वो वटे पाड़े अने वो हाव करावणो है, तो हमें पाड़वा रा के ऑर्डर हुआ है, आपरे होमे समारा ने बात कीदी थी। जो करावे परो तो बढ़िया है। ने बाकी तो सब काम ने करावी है, कोई काम एड़ो नहीं, कोई सोरा दुखी नहीं, भणवा थी दुखी नहीं, ने खूब स्टाफ हर स्कूल में और ने सोरा खूब भणे और यहाँ के बच्चे हैं वो भी प्रोग्रेस करके, पढ़ करके भी सरकारी नौकरियों में भी दूसरों गांवों की तुलना में सबसे ज़्यादा गए हैं, मेरे गांव से गए हैं। यानी अटा पढ़ा है यानी। पढ़ाई अच्छी और इसका रेपुटेशन भी अच्छा। और अन्नो ओकड़ो ही हाव है कि भाई हारो रे हाथे या ढंग ती रहे। हाँ, यानी एनो सही है, मले करें काम करे, हाँ, काम में वारो। व्यवहार कुशल है। हाँ, पूछे करे जो, हाँ, भी यस, ने सबने पूछे। बरे 5 साल तो नी री सरपंच साहब, हमके वधारे 2 साल नी री। अब सरपंच साहब कहे कि मनो तो हमके 2 साल में कोई बजट मिलियो नी है। जो मैं तो इसके खाली कुर्सी रोकन बैठा हो। बैठो है, हारे रोके पूरा राजस्थान रो। खाली कुर्सी रोकन नवेरे बैठा हो कि मैं सरपंच हाँ। हाँ, प्रशासक बनावे ने ब्यारी है। सही है। 5 साल में ये थे, ये हो सके वो परे मां काम बेबू जो जाए। परे थोड़ा कायदरो में एरो का हाव काम। मोरा कायदरा में हमें करबो है, गबीर है न, गबीर, काशी विश्वनाथ रे गोड़े। अटे थी पूरी रोड है के खादरा में, बटे दीवार खोसे सुरक्षा दीवार बनावणी है, ठेठ बने रोणा रे मकान हुदी। यानी वा दीवार बनी तो वो कटाव नहीं। कटाव नहीं बन, लोग होरो रे, माय पड़े नहीं, कोई दुर्घटना नहीं घटे, द्रावो री नहीं घटे, मनको री नहीं घटे, सोरो री नहीं घटे, ये। तो अणो सरपंच साहब रे कार्यालय थी आप खुश हो तो 10 माथी कतरो नंबर देयो? मूं तो अणे दे रियो 8.5 नंबर। 8.5 नंबर। 1.5 नंबर। 1.5 नंबर बाकी आते पास हो जाए 5 साल रो। कटे कम बाकी दी। बेजो रड़ैया काम काज। भाषा था जो 10 माथी 8.5 नंबर दीदो, इयो को 1.5 नंबर कटे गड़बड़ है, यानी थोड़ो घणो काम बाकी है, रोड लाइट रो है, रोड रो है। तो यानी ओपे पिंडवाड़ा क्षेत्र रे असपुरा ग्राम पंचायत में आया था। ओपरे एक विशेष अभियान हाले 5 साल कैसो हाल। ओपे असपुरा, कासिंद्रा, कोटड़ा यानी असपुरा पंचायत में जितरो गांव आवतो वटे ओपे फरीन ने मनको रो जो दख तो जको ओपे पूछियो ने सरपंच साहबे का हाव काम करावी वही पूछी ने का सरपंच साहबे वादा कीधा था वे पूरा बुआ का नहीं बुआ। 5 साल थी हमके वधारे टाइम बुआ है। जको सरपंच हर पंचायत में जाओ के काम वे रियो के नहीं, क्योंकि हकीकत में कई सरपंच है जको मनकों ने पूटा पूटा फरेवे रिया है। 5 साल रा जो वादा था वे 5 साल में, 5 साल पूरी हुई, 7 साल पूरी हुई, पण वे वादा ये तक मनकों रा पूरा नहीं हुआ। सरपंच साहब नमस्ते पहला तो। नमस्ते। थो अटे पहला मैं कासिंद्रा में गया था, अच्छा। तो वटे एक तो रोड लाइट री ने नारी री जो टूटी फूटी ही, वणा रा बारा में आप का कहियो? ठीक है, वटाला मनके शिकायत कीधी कि मो अटे एक तो नारी टूटो री, ने रोड लाइट खराब है, जो पंचायत वाला ने ध्यान देता ने के हाई नहीं करता, मैं शिकायत कीधी। रोड लाइट तो भाई ऐसे है कि देखो, ये अभी जो बारिश हुई थी के, अबार मतलब वरसाद हुओ के वणती कोई तार कोई फॉल्ट हुओ है, मैं वणन बात कीधी थी, लाइट बंद नहीं रहती है, पण अमुक हमें कोई 10 दारा थी, 15 दारा थी कोई बंद से, वही खाली एक साइड में से, पूरा गांव में नहीं है। ने वणा कियो है, मैं अबारे बात कीधी थी, काले ही बात कीधी थी, पण वणा रो कोई रीडिंग हाले री है, वॉइस वो जो है, वणा लाइट मैनेज लगा री है वटे खुदे ही। कि भाई अन्य वास्ते के काले जातो कोई हादसो नी वे ने वे परो तो वणने वाले खुदे को थारा स्तर माथे कर परो जो मारो पेमेंट है मूं देऊ रो। तो वणे कियो है कि मारे मतलब एक बे दारा में मूं आपरे करूँ परी, पूरी गोम में तो नी है बंद। री बात नाली री, तो नाली तो देखो कि कणे साइड में तो एकदम साफ सफाई है, एक कोई वस में है, कोई मेन रोड है कि वण में कोई टूटी है। तो मैं अबार वो टेंडर मोरे बंद है, मैं वन बात कीधी है जो ठेकेदार है मोरे, तो पेलू कोम अबार 11 तारीख लास्ट है मोरे, काले टेंडर मोरे खोलवा रो है, तो बे दारो में वा थोड़ी रिपेयरिंग री है वा वही परी ठीक। कासिंद्रा में वरे एक महादेव जी रे मंदिर रे वटे मन कह रियो कि मोरे अटे एक पुल बणे तो के यो अगर होमरा मन मीणो हाले रियो ने के महादेव जी दर्शन करवा हारू के ओपे आराम ती जाए को पोणिया में की को पोणिया में जाने वटे जिकलू वे तो हेटा परो तो ओपरे दोत पर पड़े। तो अणे करती मनकों हारू वे के मो एक पुल वेवो જોઈએ। आ बात सही है। मतलब मैं पहला ही मोंग कीधी थी, जो पुलियो अबार जो बणे रियो है कि काशी विश्वनाथ रे आगे, वणती पहला ही मोंग कीधी थी मैं, अन्य कोई सैंक्शन आई थी, लेकिन 6 लाख री आई थी। तो मैं वणे जईन जो एक्शन है, वणे लेन आवेन वणनो जो देख रेख तो वो सब करावियो, वणे नापे लेवरावियो, लेकिन अन्नो एस्टिमेट बे रियो है कोई 70 थी ऊपर। तो मामूली मतलब कि वो का है कि मोन टाबरू पाणी आवे के, तो वणो कियो है कि मतलब वो न पुल रे अलावा ती रपट अटे काम नी करे। न मारी मनसा आई से कि अबार मैं एमएलए साहब ने लखेन दीधु है, एमएलए साहब देखेन गा है, ने कियो है कि हमके आवतो समूह अगर वो पुल करावो गुरु आपरे। एक वटे युवा एक मांग राखी है के कासिंद्रा में एक मो लाइब्रेरी वेवी जोजे। भाई, आ बात मन पहली बार आई है। अगर वणो कियो है, युवा मैं पूछियो तो वणे की के मो अटे एक लाइब्रेरी वेवी जोजे को मैं बाहर भणवा नहीं जाए, को मैं गांव में पढ़े। बच्चों रे भविष्य रे वास्ते सही है, लेकिन आ पहलो प्रस्ताव है जो 5 साल मूं री मन वणो कियो नी। अगर यो है तो देखो के 2-3 महीना जो रिया है, अणमें अगर कोई बजट हजट आवतू वे तो मूं आगे लखेन देवूं परो, अगर वे तो मूं करावूं परी। पछे अबे फरता फरता आवां रा असपुरा में। असपुरा में व्यवस्थित काम है सब कुछ, थोड़ी सफाई री तकलीफ है, काले सफाई नी वेती कटई के ने वरे सब सही है, पण आपरे मेन दख है कोटड़ा में, जटे आप रे रिया तो घरे धगस खाड़े। मन्नो का ये तक थोड़ा 5 साल में खाड़े आइए नहीं रिया। भाई, मारे बात आ थी कि देखो, पहले अचपुरा ने कासिंद्रा जो मनकों ती मैं वायदा कीधा था के, तो मारे मकसद वो तू कि पहला कासिंद्रा और अचपुरा में मारा जो वायदा है वे पूरा वे, वणने बाद मूं कोटड़ा में करावूं। तो लास्ट में मारा पुलियो बणियो, जो जटे पाणी री समस्या थी वा ई मैं करावी, सब जगह समस्या पूरी करे है ना। हमें काले परमेश जो एमएलए साहब रे हाथों थी, मतलब, आयो है वो डीजर, जको ओ ई रोड 3 किलोमीटर है, 2.75 किलोमीटर ने मीना भरिया में सालू पूरो वे। पाको मीना भरिया में बणी के मनकों नी? ना, ना, आई है, मूं बताऊं आपने। डीजर आई है, आई है। हाँ। आपरे वरे हमें एक सबती महत्वपूर्ण आवे के 5 साल ती वधारे हमके सरपंच साहब आप रिया हो, तो एरो का का हाव काम कीधो जो आपने मनक आगे उम्र याद करे के ना बस सरपंच साहब था जी मो काम हाव वो? अचपुरा में तो देखो के अतरी साल थी कोई मीठू पाणी नी तो। मैं आवतो से पहला ने इलेक्शन पहला मैं वायदो कीधो तो मनकों ने मैं कियो तू के भाई अगर मूं जीती तो आपरे मीठू पाणी मूं लावूं परो। तो मैं कोटड़ा एक बोरिंग करावे ने वटाती जो 2 किलोमीटर वटा पाइप घालियो मैं। पहलू मैं मुरू तो कीधो तू, लेकिन वटाती आवणा में कोई आको दारो वो मतलब दिक्कत वेती, पाइप फूटता जको पाणी सक्सेस नी वो। वणने बाद जल मिशन री सर्वे हिसाब थी मैं वटे पासू बोरिंग करावी, पर्सनल कोटड़ा रो। वो बोरिंग करावे न टंकी एक मैं जल मिशन री बणावी है, मोटी स्कूल है, वणने पूठे पिलर है वटे आकड़ी में। वा सक्सेस करावी, वण में पाणी हालियो, मीनो बे मीना, मीनो हालियो, लंबी सफर वेवा थी, वटे वो पाइप फूटो, न कोई एरन मेलावी, पण तोई पाइप वो फूटवो करे। तो मैं तीसरू बोरिंग पासू वटे अचपुरा में करावी, नदी रे किनारे। तो वो मीठू पाणी में मतलब वणरो वायदो मारे एक ही तो वणो कियो के मोरे कोई नी चाहिए तू। मोरे अचपुरा में मीठू पाणी वेवू चाहिए। मीठा पाणी री अतरी दिक्कत थी कि कटे कोई नी तो हेडपंप में खारू पाणी तो। हमें कुआ अटे ता नी, कुआ में खारू पाणी है, अटे नदी है तो नदी रू पाणी पिए नी सकता था। तो मैं मतलब वणरो वायदो है जो मीठा पाणी रो तो वो मैं पूरो कीधो। वरे का का काम कीधो जो वरे तो हमें मीठू पाणी मनक याद करे के यो, के वो देखो। जिंदगी में वे तो नी तो काम, ने सरपंच साहब आए जो मो काम कीधो। देखो, बात सुनो कि एक तो देखो कि तीनों गांवों में मैंने तीन तीन टंकी है। जहाँ एक एक टंकी थी, वो तीन तीन टंकी बनाई। कासिंद्रा में दो टंकी है, अचपुरा में तीन टंकी है और कोटड़ा में तीन टंकी, जबकि माती पहला पाणी नी थू। मतलब हेडपंप थी मैं पाणी पीता, तो मनक आज वे कह रिया है कि घर घर मतलब नल और घर घर कनेक्शन, एक कोई एरू घर वंचित नी है कि आज वणने घरे पाणी नी पहुंचतू है। ठीक है, कोई बोरिंग खराब वे है कि कोई लाइट हाइट खराब वे है, तो वो एक अलग बात है, लेकिन कोई मनक एरू नी कहे कि हमारे घरे मतलब कनेक्शन नहीं है। और जटे रोड लाइट नी थी, वे रोड लाइट मैं करावी। जटे मतलब सिंगल फेस घरेलू लाइट एक एरी फली है जो अटे है सखी वाली मतलब है, गवरियों फली है, हेरी है। वे आज थी मतलब जन्म थी लाइट थी वंचित था। वणारा एक ही वायदो मन कियो तो कि मोरे लाइट पूरो लावे तो मोरे सब है, तो वणारे लाइट ही मैं एमएलए साहब थी बे वेला डीजल लाई, 5 साल में बे वेला डीजल लावे न पूटे धाए न मैं अबार वणारे, वे जो पोल होल लगा रिया है, फाइल में अबार मैं खुद व्यक्तिगत जाइन भरी है मैं फाइल। वणारे पाणी नी तो हेडपंप थी पाणी पीता खाली एक मतलब हेडपंप तो। वणा थी घरे घरे वणारे नले कराविया ने वणारे असुविधा कीधे जो आजे वे खूब याद करे, भले जण आप जाइन सर्वे करवो, वे कई परा के मोरे सरपंच साहब, मोरे मेन काम ओइस तू, ने मन आजे खूब आशीर्वाद वे दे। ने वणारे ओइस है कि मोरे अणे मतलब कणे सरपंचे मोरे नी कीधु, अतरो अणे ध्यान दीधो मोरे। बीजी बात आ है कि कोडरा में मोरे खुद मूं कोडरा निवासी हूँ। पहले मूं 2010 में सरपंच बनी थी के वणे टाइम में मैं खाली एक टंकी बनावी थी। वणे टाइम में जो मतलब वही जिला परिषद थी, एक टंकी बनावी थी। मूं खुद पाणी भरवा हेडपंप पर जाती थी। एक खाली पाइपलाइन थी, वणे पाइपलाइन थी एक नल मतलब वो कोरियो रो तो एक नल खोलो तो वणे नल थी मूं मतलब मूं पाणी भरती। लेकिन अबार मूं सरपंच बनवा थी मैं तीन टंकी कीधी है, तीनों टंकी में पाणी सैंक्शन है और मतलब घर घर एक कनेक्शन नहीं, दो दो कनेक्शन है लोगों के, तीनों टंकियों थी कनेक्शन है। तो आज वो कोडरा में आपने भले जण आप सर्वे करन देखज्यो, वे ही याद केता वे के रोड लाइट, म्हारे रोड लाइट मैं पहली वेळा कीदी कोडरा में, ने पाणी रो मैं पहली वेळा। मकसद लोगों का यही था कि भाई पानी हमारा होना चाहिए। और जो पीएम आवास वंचित, मतलब पीएम आवास वंचित थे, उसके जो जितने थे मैंने सारे दे दिए और अब के बार सर्वे मैंने घर घर जाके सबके कर दिए। और आज भी सर्वे आया था तो अभी उनको घर घर जाके देख के फिर होटल पे लेके गई हूँ अभी। मारसा उधर साथ में एलडीसी को भेजा है। तो लोग वही याद करते हैं जो गरीबी से वंचित है, आज वो पक्के घरों में बैठे हैं। तो वणरा में मूं ई गरीब वेवा थी, वो कहा कि गरीब घर से पैदा हुई हूँ, तो मुझे पता है कि गरीब कैसा होता है, इसलिए मैंने गरीबों की पहले सेवा की है। और गरीब जिस घर में आप जाओगे, वो लोग आपको कहेंगे कि नहीं, हम झूपे में बैठे थे, लेकिन आज इस छत के नीचे हम बैठे हैं। बस ये मेरा आशीर्वाद। वरे वरे का कोम, कायदरो में का कोम कीधो? देखो, एक नया घर कासिंद रा था, उनके लिए पर्सनल मैंने टंकी बनाई है। और ये दाता भी है साथ में, इनको देखो, पर्सनल पाइप है उसके लिए। अबार वे नागपुरा रा है के जो नागपुरा रू टंकी रो बणी है, लेकिन मारे वण में कतरो घर आवे री है, हात के आठ घर आवे री है, नवा घरों में। लेकिन एक वार्ड है, आधो कासिंद्रा रो वार्ड है, ने आधो वार्ड है वटे, मतलब नवो घरों रो। तो वणे वार्ड में मतलब पाणी नी जातो, तो नागपुरा रो पूरी गली है, नागपुरा रो आखो मोटो वार्ड है, वण में आज पाणी मूं अचपुरा थी पोंचावे री हूँ। रोड लाइट है भाई, मारे अचपुरा थी पूरा मतलब नागपुरा री पब्लिक है, लेकिन रोड लाइट में मारे मतलब अचपुरा थी बैठा है, ने पाणी वही मारे पंचायत थी पिए री है। यानी पड़ोसी है जो के चलो के हाली के एक बीजा भाई है। देखो, वणो रे जो रोड तो कतरो खराब तो, खूब रोड खराब तो, लेकिन मूं सरपंच बणवा थी मैं 10 लाख रो रोड सैंक्शन करावे ने वणो रो सीधो मतलब अणेसर जी मंदिर थी पूरो पाको रोड कीधो है। ने मंदिर रे धकाई मैं 10 लाख री सैंक्शन करे वो पूरो प्रश्न कियो है। तो लोग आज वे कह रिया है, खूब कह रिया है कि भाई अच्छू कीधो है। बरे एक कोई पुल बणावियो, पुल चालू है? हाँ, वो पुल देखो के अठा थी और मेन रास्तो तो के ठेठ मतलब कालंद्री, वहां से सिरोही विश्वनाथ, विश्वनाथ मंदिर। बात तो सुनो, वहां से एक रोड आता है बावरी, बावरी वेन सीधो खाकरवाड़ा वेन, काछोली वेन, पंचदेवल वेन सीधो अचपुरा है। अने एक काछोली वेन सीधो अचपुरा है। हाँ। वो मेन रोड तो ने मतलब होतरो जावा रो तो लोगों री मंशा थी कि अगर एक पुल ओपरू बणे तो मोरे मतलब अठा कोई समस्या नी वेती। समस्या आ थी कि देखो कि जाता ने वे खूब वटा हेटा पड़ता। हाँ। ने बारिश में वणो रे मतलब ठेठ हाईवे when जावू पड़तू थू। भुजेला वेन, अचपुरा वालों ने भुजेला वेन जावू पड़तू थू। ने अचपुरो गोम एरू है जो मतलब एक टापू की तरह है। देखो, अड़े साइड में ओ नालू तो ओई मारे टाइम में बणियो, नागपुरा वालू है कि ओई मैं मतलब पहला दीदो तू मारे टाइम में बणियो। जो नागपुरा वालों ने हमें दिक्कत नी वेती, अचपुरा वालों ने दिक्कत नी वेती। ने ओ नालू तो नीतर मोने भुजेड़ा जावू पड़तू, भुजेड़ा नदी आवती तो मैं 2 घंटा वटा ऊभू रेवू पड़तू। तो मैं मतलब कतरी वेळा एमएलए साहब ने लखीन दीधु मैं कि ओ पूरू पुल वे तो मोरे मतलब आवा जावा में सब लोगों री समस्या सोल्व पूरी वे। तो वो नालू एमएलए साहब मोरी बात होंबली ने एमएलए साहब जटे लखवू तो मोरे पब्लिक थी मतलब लखीन वणो ने दीधु, जनता री मोंग थी ने वणो ही लखीन कड़ा आगे दीधु, वो वणने हिसाब थी वो नालू बणियो तो हमें सब मतलब आवे जावा जो अचपुरा, कोडरा, नागपुरा, काछोली, खाकरवाड़ा, बावरी जो वटा थी सीधो आवे वे सीधो आबू रोड निकले तो वो मोरे बढ़िया काम है यो, बढ़िया काम वो। मैं एटे मनकों री बात होंबरी के बरसात रे टाइम में के असपरा रे के कटे रोड पार करीने जावो वो जवरातो नी तो के संपर्क टूटतो पर बरसात में के मोरा बाहर इमरजेंसी जावो पड़तो के हॉस्पिटल तो ही के नी जा हेकता के। सही है। पण हमें के एरो कोम हुओ के स्यारो दाय मोरा नारो बणियो ही, पुल बणिया ही, जोको मैं कटे भी ओक विसन जावो पड़ो। जाए है, बीमारी में मोरे खूब समस्या वेती। देखो के पहला मो, हाँ, 2010 में थी कि जदी नी ओ नालू तो नी होंगवारा वालो नालू, नी ओ नालू। देखो, 2-2 घंटा मोरे नहर में उतरे ने आबू रोड जावू पड़तो तो। मैं कटे वेन जावा, कटे तीन वटे वेन, ऑटो वेन, स्वरूपगंज जावू पड़तो तो। तो वो समस्या मोरे आज हमें सब सोल्व हुई, तीनों तरफ नालू बणिया, मतलब जनता री सही बात है। जनता थोड़े दुख हुई, पण आज सुखी है। हाँ, आज सुखी है। आज सुखी है। आज खूब सुखी है। हमें लास्ट सवाल कियो कि सरपंच साहब तो रिया आप। हाँ, एक अरे शिकायत आई थी, जो फोन आई तो कि आपरे अटे कोई अवैध कब्जो कीधो ने रोड माथे के रोंग भरी, वणनो बारे में आप का कहिए? देखो के है तो अचपुरा गांव में से, लेकिन आ बात सही है, हकीकत में सही है कि वटे आगे स्कूल है, गवर्नमेंट की स्कूल है, ने पास में है वो मतलब प्राइवेट स्कूल। तो मतलब बटे बच्चों री छुट्टी वे न वो वे तो वणा में दिक्कत तो घणी हुई है। क्यों का है कि वणा पीडब्ल्यू मतलब जो रोड जा रही हो के मेन रोड गोरखपत्ती खत्म वे तो डोमरी रोड है, तो वणा किनारे माई मतलब लोगों ने वो अतिक्रमण किया है कि भाई आधे लोग तो मतलब आधे मनक तो ये कह रिया है के मोरे के मंदिरों बणावे रिया। वा बात सही है, मंदिरों, लेकिन मारे केवा रो वो तो के जो PWD रे अंडर में जो 40 फुट आवे के, अगर वो छोड़े न करे तो कोई कण आपत्ति नी है, लेकिन रोड रे किनारे करे तो वो मतलब सही नी है कि काले जातो का है कि मूं सरपंच हूँ, देखो 1 महीना, 2 महीना, 3 महीना के आने वाले में 5 साल, लेकिन अठा रो जो जनता है वे खूब मतलब भारी समस्या है कि आवणा जावा में समस्या वे, साधन आवी तो होकरू वे, तो आ घटना भी वे है के। तो मारी आ मांग है ने मतलब एक आधो गांव वालों चाह रियो है कि वेवू चाहिए, आधो कह रियो है कि नी वेवू चाहिए। तो जो कह रिया है सब अतिक्रमी है। मूं तो वो कह रियो कि पंचायत रे अंडर में नी आवतू, ये तहसीलदार और SDM के अंडर में है और पटवारी। लेकिन कोम वे जी, NOC तो पंचायत ही जारी वे। पंचायत नहीं देती। इसमें ये गैर मुमकिन आम रास्ता है, पंचायत में NOC नहीं देती। और अवैध कब्जो कीधो है, मतलब सब जगह आगे मकान पहले पुराणो भी माथी पहला कीधो रो है, वणने हिसाब थी वे पूरे कब्जो करे रिया है। पण मारे आ है ने मैं पटवारी ने कियो है, SDM साहब ने कियो है कि देखो एक बार आप मौका माथे आवे ने पटवारी ने कियो है कि जो सही रिपोर्ट है वा आपरे बनावनी है, ने जो गलत है उसको गलत करना है और सही है उसको सही रखना है। 5 साल थी हमके 7 साल मजा ही कीधा सरपंच साहब का, हमके आवणा वाला टाइम में पासी उम्मीदवारी रो क्या विचार है? उम्मीदवार तो है, विचार है साहब, विचार इसलिए है कि भाई मन करो कोम मैं कीधो है ने फोरम आपरे भरवू है ने मने के वे ही चाह रियो है कि एक वेळा आप फोरम पासू भरो। जनता रे विकास रे पूरे फोरम भरवू है। देखो के वणे टाइम में रिजल्ट आवी रू, मन करो विकास कीधो वे तो आपने आप रिजल्ट आवी। ने आपे भले जाण तो सर्वे करजियो पूरू, सब ठा परो परी, ठीक है। जो 25% है, वणन ओपे नी के हकता कि सब ओपरो नी वेतो, लेकिन कणे घर में यूं नी है कि वणे घर में कोई फायदो नी मिलियो। शौचालय रो फायदो है, इंदिरा आवास रो फायदो है, लाइट रो फायदो है, पानी रो फायदो है, मतलब कोई ना कोई हर घर में एक एक फायदो सबने मिलियो है। न फोरम आपरे मारे उम्मीदवार मेरी पक्की है। देखो रिजल्ट क्या आता है, मालिक रे भरोसे फोरम तो भरवू है, ने मन करे मतलब विश्वास माथे फोरम भरवू है मारे।